अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र रहे, नम्है कुँड़ुख़र रहे। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। समाज सेवा नना बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर। समाज सेवा नना बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्द नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना तो दगे जय सरना। ने ना दूसरा धर्म तरा कादर, ख़ेक्खा चोदा तो। दूसरा की धर्म तरा। नम्है धर्म एन्दरा हिको? सरना। नाम सरना तरा बरना चाहिए, बरना चाहिए? बरना चाहिए। बरना चाहिए, मल बरना चाहिए? बरना चाहिए। ने ने बरदर? दगे बहुत अच्छा। और ने ने मल बरदर? लजरा अम्बा। मल बरदर, मल बरदर। हम युवा साथी से चाहेंगे कि नीम सालन बरदर बाबू? बरदम। बरदर कौन बरदर? बरदम। नम्है धरम, नम्है धरम, नम्है धरम। एन्देर धरम हिको? एन्देर धरम हिको? और नाम एकसन काल करदत? एकसन काल करदत? बेड़ारकत। एन्देर नंजकत नाम? और ने बेड़रा लगी? नीन और एनिम। इन्ना चाला नू, चाला नू, सरना नू, एक नू, एक तरा बरा, बरा बाबा नीम एक तरा बरा। मल बीमार गुट्ठी मनो कल खिसरो कल गा गने। दादस बरचस और एमन बिड़ना इजताचस चिच्चस। एन गा बीमार रअदन, नू चल, नू रअदन। नीम चलदर? चलदर का मल चलदर? बीमार और अन्नु चलते रआ। धरम नलख नू। जय सरना। जय सरना। जय सरना। तो इन्ना ती नीन सोचआ कि मेरा धर्म कौन सा है? धर्म कौन सा है? और ने मल बरआ चिनर आर नम्है समाज नू या धरम नलख ननू मल बरआ चिउर पड़गुर और उल्टा सीधा अनाप सनाप बरऊ आलर और रस्ता बिगड़रर केरर। आर गही जिंदगी नू गा दुख और दुख बरआम लगी रई, लेकिन किचका गही बाद नू आरिम नाद बनोर। एन्दरा बनोर? एन्दरा बनोर? और परेशान ननोर। और एन्दरा ननोर? ने ने नाद बनआ बेद्दर? ने हूँ मला? तो होरमर चाला नू बरके। ठीक रई? जय सरना। अक्कुन ख़न्नन मेखी के होरमर और कोहरार के एन भितरे जिया नू आयो ही कि छल कौन कर रहा है, कपट कौन रहा है, अंदर और बाहरी दोनों ता सोचन अख़ी लगे। जय सरना। जय सरना। होरमर दव से ख़न्नन मिंख़ा तो इदिन बअना सरना मतलब सारना। नेका सरना? धर्मेसिन सारना। मतलब आ आदिशक्ति चाला आयोन सारा और महसूस नना कि हम सरना में आएंगे, महसूस करेंगे जो परम शक्ति है, जो अनादि मुंजुरना मलका। नीनिम धर्मे रअदय, नाम डंडी पाड़दत, नाम भजन पाड़दत और हुरमी नू जुड़गर रअदय। आ धर्मेस गुसन बरओय नाद, भूत और प्रेत इन्दे नना पोल्लो। लेकिन नाम अदिन अख़आ बलदत। दगे 3 मिनट गही एन निमन अक्कुन चाला आयोन मिलबओन। दगे होरमर ख़न्नन मिंख़ा तो फसर फुसर अमके नना, है ना? होरमर ख़न्नन मिंख़ा ने एरादन, सब बच्चा लोग आँख बंद कर लो थोड़ा सा और माँ का देखो, सरना माँ मेरे सामने नजदीक खड़ा है। कुर्सी नू उक्कर रअदर आर हूँ साहेब, होरमर महसूस नना कि हम आज रोज काम कर रहे हैं, रोज समाज के प्रति काम कर रहे हैं। 20 साल से, 22 साल से, 24 साल से, 30 साल से समाज करते करते बुढ़ा हो गए, लेकिन हमारे समाज सीधा होने की जगह उल्टा हो रहा है, लड़ाई नहीं करने की जगह पर लड़ाई कर रहा है, दारू छुड़वाते छुड़वाते परेशान हो रहा है। लेकिन आज यूट्यूब के माध्यम से लाखों लोग डायरेक्ट और इनडायरेक्ट दारू पीना, दारू बनाना और दारू देना बंद कर रहे हैं। तो महसूस नना कि चाला आयो इन्ना नम्है ई चाला नू बरचा, ई चाला नू बरचा, चाला नू बरचा और आशीर्वाद चिआ लगी रई, आशीर्वाद चिआ लगी रई, आशीर्वाद चिआ लगी रई। से ले एन शांत मनर की इन्ना चाला आयोन एन सारआ लगदन, चाला आयोन महसूस नना लगदन। सचमुच ई सरना नू, ई चाला नू चाला आयो रई। और आ चाला आयो गुसन बरदन ख़ने है। जिया नू दुख, तकलीफ, समस्या हुरमी समाप्त मनी काली, समाप्त मनी काली, समाप्त मनी काली, समाप्त मनी काली। अन्ने महसूस रअना। ख़न्नन एरोर होले नाद बिसाही बुताही आलर एथरो से ले ख़न्नन मिंख़ा दरा से इदमान जियन ती सारा, सारा। इदिन पहले साधु संत काले जंगल नू अन्नेम व्यवस्था नम्है नू सरना कमचका रई। और इदिन जब तक नाम मल किर्तोत एकअम भी रोज ना लखना आयो साथ मल चिओ। होरमर ख़न्नन मिंख़ा। तुम लोग आँख बंद कर लो, लड़की लोग आँख बंद कर लो तुम लोग, कुटुर कुटुर मत खाते रहो। सारा, सारा, सारा। और महसूस नना कि चाला आयो आशीर्वाद चिआ लक्की रई। और इन्ना जिस तरह से एन इसन दव जियन ती, मल दव जियन ती बरचकन, लेकिन फिर भी एन इन्ना अख़आ लगदन कि एंग्है समाज, आदिवासी समाज, एंग्है समाज प्राकृतिक समाज, एंग्है धरम चाला धरम, से ले नन्नर गही ख़ोंड़हा तरा, नन्नर गही धरम तरा, नन्नर गही समाज तरा एन ताका तकी मल ननोन, बल्कि एंग्है ख़ोंड़हन मजबूत ननोन, एन मजबूत मनोन अन्ने महसूस नना कि चाला आयो एंग्है संग हेद्दन इज्जकी रई और आशीर्वाद चिआ लक्की रई ख़ेक्खन। गने आशीर्वाद नना महसूस नना शांत मना काला, शांत मना काला। नेख़य दुख तकलीफ रई अक्कुनुम, नेख़य टेंशन रई, नेख़य परेशानी रई, नेख़य लड़ाई रई, नेख़य झगड़ा रई, हुरमी इस्तिकल उरखो कालो। इदिन सरना नखना रई, सरना नखना रई कि हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, होरमर मइय्याँ कृपा ननके। इन्ना वर्षगांठ मल बआ लगदत निंग्है नामे तुरु और अगुवर मइय्याँ हूँ हिम्मत चिके, सहनशील चिके और आलोचना ननु आलर गही जिया नू, दिमाग नू हूँ एम्है प्रति दव लेखा सोचोर अन्ने महसूस ननका के। होरमर ख़न्नन कोल्ला, धरती आयो नू प्रणाम नना। तो एन और 5 मिनट होओन टाइम, अदिगे बाद नू एंगा कत्थन मुंजोन, दगे अक्कुन नेका नेका दव लग्गिया ख़ेक्खा चोदा तो। इदिन बअनर कि चाला आयो सचमुच ई अगर 5 मिनट भी नन्तओत सरना नू बरऊ आलारिन, एन तमाम मइया गर नू बओन चिओन कि नीम बरदर इसन खाली निमा गे पूजा नन्ते के साथ साथ नू, सवारी के मनते के साथ साथ नू, और भजन मनने के साथ साथ नू, प्रार्थना के शांत मनर की इसन नीम ई बढ़िया से घेरचका रई इन्ने बरअर की असन ओन्टा, असन ओन्टा, असन ओन्टा बरअर की एरके निंग्है जिया नू अइसन सुख ख़क्खरो, अइसन सुख ख़क्खरो, अइसन शांति ख़क्खरो कि निंगन केबोर अन्नु दुख मल लग्गो, निंगन पड़गोर अन्नु दुख मल लग्गो, निंगन एकअम भी दुख नना बेद्दोर, एकअम भी बआ बेद्दोर अन्नु निंगन एतना मजबूत मनो कालो भितरे जियन ती, एतना ताकतवर मनो कालो कि निंग्है खुसिन, निंग्है एड़पन ता खुसिन ने हूँ नुकआ पोल्लोर। इन्ना नीकिम भी बरअर की नुकनर चिनर। निंगन इन्द्रिम बाचर कि नीन फलनी एन्ने एकदी परेशान। निंगन बाचर चिच्चा फलनी, नीन एन्ने नंदी परेशान। निंगन बाचर चिच्चा भाई, नीन एन्ने नंजकय परेशान मंदर कादत। लेकिन नीम 5 मिनट ननर के एरके और सरना नू बरअर की एन्ने 5 मिनट ओक्के और गोहरार के, हे आदिशक्ति एन निंग्है सरना नू बरअर की एन महसूस नना लगदन भितरे जियन ती, बरअर की एन महसूस ननर के 5 मिनट ख़न्ने मिंकर की एन्ने ओक्को के। अदिक बाद नू एरके नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर गही जिया नू लोभ खतम। ओन्टा ओन्टा आलर गही मइय्याँ लालच खतम। ओन्टा ओन्टा आलर की मेरा धर्म कितना सुंदर रई, कितना अच्छा रई, कितना बेहतर हमारे पूर्वजों ने सिरासिता नाले नू जो नाम बअदत इन्ना, हे सिरासिता नाले नू भैया बहिन रहचर, आर एकासे रआलियर सत्य डहरे नू, प्रेम के रास्ते नू, सहयोग के रास्ता नू, और अच्छाई के रास्ता नू रहचर। और इन्ना नाम बुराई नू, उन्ना नू, और एक दूसरेन टिड़ना नू, एक दूसरेन परेशान नन्ना नू बड़ा मजा लग्गी। लग्गी का मल लग्गी? तो अक्कुन चालन बरु आलर तमाम आलर अख़ना रई कि नमा गे अक्कुन सही और आसान रास्ता नू काना रई और प्रेम, प्रेम और प्रेम रूप बनार की खाली प्रेम खट्टना रई। और एन मइया गर नू बओन, पहान बाबा गर बअनर, एंगा साथे साथे तम आर होरमर नू बओन कि खाली प्रेम खट्टा, प्रेम खट्टा, प्रेम खट्टा। लगे जय सरना, जय सरना। और 3 मिनट होन मात्र। देरी के मन माली बाबू, अरे यार प्रोग्राम मात्र 3 मिनट। अक्कुन नमा गे होरमर गे हूँ खेअना रई। एन्दरा नना रई नमा गे? खेअना रई। अक्कुन नमा गे होरमर गे हूँ खेअना रई, है ना? उज्जते उज्जते। अक्कुन होरमर गे महसूस ननो कि एन अक्कुन केचकन। खेओ बारी नेकिम कानर का? कानर का मल कानर? कानर। तो अख़आ कि इस संसार में जितना भी चीज बना हुआ है, सारे चीज को हमको एक दिन छोड़ के, छोड़ के, छोड़ के, छोड़ के अम्बर की, अम्बर की काना रई, से ले हमको क्या करना है? नेकिम बरओर, चाहे मल बरओर, अन्नु हूँ अख़ना रई कि जब हम मरेंगे, उस समय ना नासगो, ना भाई, ना बंधु, ना खेत और ना खलियान और ना कुछ भी, ये गमछा हूँ मल कालो, ये झूला हूँ मल कालो, ओन्टा सुई और धागा हूँ मल कालो, से ले इदना अख़ना रई, ना बिना मतलब की खाली परेशान रअदत। तो नमा गे इन्ना ती एन्दर मन्ना रई, आसान मन्ना रई। एन्दर मन्ना रई नमा गे? आसान मन्ना रई। जय सरना। अक्कुन ओन्टा भजन और पाड़ोन। जिया कालो बारी ने हूँ संगे मला कालो। कालोर का? ने ने होअर कालोर? ख़द्दारिन। होओर? मल होओर मला? पचगी बाबा गा। होओर? ई वाला कालोर। इसको समझना है। इसको बोलते हैं आध्यात्मिक ज्ञान। हिड़ी बरा। एन्दरा हिको ईद? आध्यात्मिक ज्ञान। हम ऐसे बच्चों को, लड़कों को सिखाना चाहते हैं ताकि आप लोग का लाइफ बर्बाद ना हो। बिना मतलब को रोड में उतरने की जरूरत नहीं है। लड़ना है, अंदर से लड़ो। जो अंदर से लड़ता है वही महावीर होता है, और जो बाहर के लड़ते हैं वो तो खाली कुछ न कुछ स्वार्थ है। लेकिन जब अंदर से लड़ोगे, अपने आप खुद से लड़ना है कि मैं कौन सा रास्ता में चल रहा हूँ, मेरा समाज कौन सा रास्ता में चल रहा है, और हमारे अपने अपने घर को, अपने अपने परिवार को, अपने अपने बच्चों को, हमारे माँ बाप को समझना पड़ेगा कि इन्ना ख़द्दर, ओन्टा ओन्टा ख़द्दरिन जब आयो बाबा केबनर होले, नेकिम चक्कू लउरनर कानर, नेकिम जहर मोख़नर कानर, नेकिम कुछ और भोंगनर कानर। से ले ऐसा नहीं करना हम लोग को। हम लोग को जानना है कि हमको ये शरीर बहुत कीमती मिला है, इस शरीर को हिफाजत करना है, साथ साथ इस शरीर हमारे धर्म आदिवासी समाज में जन्म लिया है तो मेरा धर्म आदिवासी है, मेरा संस्कृति आदिवासी है, इसको संभालना, इसका रिस्पॉन्सिबिलिटी लेना हम।